लोग बदलल जमाना बदलल धीरे धीरे सब बदलल जाता। ब्याहा के लकड़ी जैसन सबके सोच भइल जाता। चिट्ठी के बाद टेलीफोन आई, टीवी के बाद प्रोजेक्टर आई, कितना आई आ कितना जाई, लेकिन लोग सबके कुछ ना बुझाई। बिना खुशहाल के सबके जीवन भइल जाता। ब्याहा के लकड़ी जैसन सबके सोच भइल जाता। भले ही लोग उहे बाटे, लेकिन गुमान सबके अंदर बाटे। बेमतलब अब मतलब में बदल गई, एक दूसरे से लोग दूर हो गए। सबके बात विचार अब बदलल जाता। ब्याहा के लकड़ी जैसन सबके सोच भइल जाता। 2G 3G के बाद 4G आई, जात पात पे सभे बंधाई। लोग एक दूसरे से नफरत करे, बात बात पे दूर हटे। जाने काहे ई जमाना वीरान भइल जाता। ब्याहा के लकड़ी जैसन सबके सोच भइल जाता।